कहाँ कहो का बानी ना कहनी मुसा कहाँ कहता रहो जाए के बाद पटवन पड़े ए ला पटवन को लेवन भैल रात भरी अभी बज रहल बा रात के सीधे 9। हमनी के हम हरिओम आ राहुल जा तनी रघुनाथपुर मम्मी पापा के अपना ले आवे। तो गाड़ी आधा घंटा में पहुंच जाई रघुनाथपुर। साथ में बनल रही जा रात का सफ़र करिए आज। है राहुल गाड़ी अपने लेट लेके आवता 1 घंटा। गाड़ी अपने लेट लेके आवता हाला किले बस सारा कबे से कहे नहीं खिसावत देखा ही हमनियो क्या कि अपना गाड़ी भी भाई जी लोग अब गाड़ी में बैठल जाई। अच्छा चल जाओ सीधे रघुनाथपुर। अभी हम बैठ गिले। हे राजा जी तो खला नु गाना हे राजा जी मारे चमन संगे चला मड़ैया में राजा जी जब मरो संगे मारे चला मड़ैया में राजा जी। भैया भागत लइका कही तो कहत है काहे लेके जात रह साथे। हां भाई जकरा के बताओ ई बात तबे नहीं वीडियो बनता जी। इतना कुछ कहले के बाद साटा कैंसिल हो जाई। ड्राइवर लगा बोला ड्राइवर लगा रहा कैंसिल के हमारा झाप कर बा बता भाई लइका कैसे बोले के चाही दुख लगे वाला बात। काय हमने गाड़ी किनो भाई ही ना गाड़ी किन ली अगर हम चला नहीं तो अब बेचारा का पेशाब लाग गइल हा आ मुते लागल हा त कहता कि अब हगियो ले बका सारई जबे चलबा कि ना तू लंगड़ दाम ऐसे बोले के चाही कबो ना लंगड़ बना तो क्या कहे आज एकरा के आदमी अगर वीडियो वायरल हो गइल बा पता बता रहा ठीक न बा 200 मिलियन पहुंच गेल बा ठीक न बा 2 लाइक मिल बा अरे बाप 15 को व्यू वायरल हो गइल बा 15 आदमी एकरा देखे वाला बाड़े नु कमेंट केहू नहीं कइले कमेंट केहू नहीं कइले नहीं है हनी के तो हद के बड़ा शरीर जिया जिया हम होलियो आ गइल बा होलियो देखाइब जा हमनी के बिहार में पैसा मनावे नहीं जा गांव में। एक तो कुंवर तुझा होई रंगना किसर में नमरे तो हमनी के आगन जब भाई लो रघुनाथपुर स्टेशन और वही जे कुछ देर 10 से 15 मिनट वेट कइली ओकर बाद चलल जाई। तो चाय वो पियल जाओ एगो मात्र दुकान खुला बिया वही में चाय पियल जाओ। भाई जी लो चाय तो खराब दिल सा जमान नु कि पियला के बाद ओठ कोट हो गइले भाई जी लगत कि भाई जो बैर खिले होगी जामनी के ना हरिओम हां सब कुछ खड़ा घर रखले बा कि ने कुल चीज हवे रदी रखले बा जमान कने की पैसा त न लेबत। हाँ ने कहा है हमने की चाय पियाई पैसा लेने जा ऐसा खराब चाय पी के वो पैसा देला ना पैसा लेला जबरदस्ती पिए के पड़ जबरदस्ती है जब से नीचे तो उतरते ना चाय ओकर यानी कौना क्वालिटी के बनले बटे ई हमनिए लगा कुल पागल बौरा खातिर रखले बा कि स्टेशन पर भटकत आई लो आ एक लौटा दुकान है खुला बिया तो यही से मजबूरी के फायदा उठा रहल बा गिला चाय तो पीला था 1 पीस भाई अल्लाह पी करबो ऐसा चाय हमने जीवन में कमरा किया जीवन में फेरी में मिली तब ना फेंक के बाकी ना घरे बढ़े चाय बना तो पैसों के हुदी ही निकला पैसा पी लो तो ना पी आदमी ऐसे बढ़िया घरे चाय बनता तो पीते नहीं आदमी ऐसे बढ़िया घरे से कब खराबो नहीं बनल कबो घरे बढ़िया बना तो पिए के मन हां ई अतना रदी नु कि ने कहे ओकर मुंह लागत लड़कीता लेखा हां है हकीकत आ कपारो छिलवा ले ओकर लगा बकुआ बोलतला अतने के मिलला आ वही नीचो दो सुधारी आलो ना तो सुधार दे जामनी के हमनी के आगे बन जा प्लेटफार्म पर भाई जी लोग गाड़ी है लागल बड़ी सो अपनो गाड़ी सामने से आ रहल बिया और 2 मिनट रुके काम बा अगर हई बात ना ला दी अगर प्लेटफार्म पर चढ़ ही नहीं जात के का करत है
यह रात के नज़ारा बा रघुनाथपुर के। आदमी बहुत कम रहे जब कहीं छोटा मोटा स्टेशन है नो तो मुश्किल से रात में 50 आदमी 40 आदमी रहे। हमनियो गाड़ी के लाइट में लौक रहा सामने आ रहल बिया गाड़ी। भाई लो हम निके यही में माई पापा हमार बालो आगे बिया साल आगे खींची एकदम ढा लेवे के भाई जी लोग छोड़े के नहीं के ढा लेवे के ट्रेन के। ए रुक जा अब ढेर हो गई। हम के उतर लगल अभी ये ट्रेन रुकी घबराए के नहीं के ट्रेन अपने हो। माता श्री हम उतर गई रे तो फिर से अपन पहला अवतार में आगे बनी हम हाथ में झोरा। अब गाड़ी की तरफ अपना बढ़ा तंजा 4 व्हीलर अपन लगल भी सामने। दिमी के सबूर तो है नहीं खनू भाई जी लोग। ट्रेन अभी लागे वाली भी है तो नहीं आदमी दौगे लागत रहे पता ना कहाँ लागत कि ट्रेन करो कबाद भी है पकड़ के जबरदस्ती हम नहीं के गुला करनी है। यह नज़ारा बा फिर रात के स्टेशन के। यह कुल आदमी बाणे छूटल पुटल कुली काउंटर पूरा खाली यहाँ केहू टिकट लेवे वाला बहाना है जब। हरिओम ई क्या लिखा था रे पता ना क्या लिखा था शीशा पर अकेले बेचारा बैठ के एक पैर ठीक रहती हो दौड़ी तुम ट्रेन के पीछा पीछा कौनो बात ना एक सती हम ही दौड़ ले बनी आगे नहीं हमने के अपना गंतव्य तक न। हरिओम अब हमने जाए अपना अपना घर है। हरिओमो को विदाई कर दिया जाओ खोइछा उछा बांधे के बांध दिया जाओ। हल्दी और फिर से चावल 11 रुपया ना 151 कम से कम। अच्छा 151 दिया ही इनका के कहीं की भी आगिल बड़ा हमने फिरी मलिकवा आगिल सके न कहाँ से घूम के मलिकवा तो घूम के आगिल सा तो हरिओम को विदाई कर जाओ। हरिओम तरह के 151 रुपया खोचा दिया गिल बा। ये भाई हो जाता छोड़े। हाँ जाता छोड़े खातिर संग बहिनी तो हम आगे सबके छोड़ के अपना घर है। तो ठीक बा भाई जी लोग फिर कल मिले नया ब्लॉग में नई शुरुआत के साथ। फिलहाल के लिए जय श्री राम। जिया जिया हो बिहार के लाला।